ये वीडियो हर वो घर खातिन बा जौन घर हंसत खेलत परिवार रहे और फिर बिछड़ गई। यूपी बिहार पूरे राज्य में खातिर बा। ये भाई जौना परिवार में माई बाप भाई बहन खुश रहे ना, जब तक भाईयन का शादी ना भइल रहे बहुत खुश रहे ना, लेकिन शादी होखले के बाद वो परिवार ऐसे बिखर जाला जैसे अंगूर के गुच्छा में से एक एक अंगूर टूट के बिखर जाला। फिर वो अंगूर का एक पैसा का इज्जत ना होला। एग्जाम्पल, अगर बिखरल परिवार के देखल चाहतनी तब प्रूफ बा हमार घर। जाई हमारा घर के देखी, कैसे लोग जैसे साफ पानी में लोग गंदा पानी मिला के वो साफ पानी के भी गंदा बना देला, वही तरह हमारा घर के ही लोग नर्क बना देले बा। स्वर्ग रहे हमार घर, लेकिन नर्क से भी बदतर हो गई बा। के कैलस? जब एगो खून